Auzu billahi mineşşeytanirracim. Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum warahmatullahi wabarakatuh. Tacho bacho, bhai chus tuhund Ustad Abdul Rashid Dar, Government Middle School TURKPORA peth. Tacho bacho, आज छ मे तोय 6वीं जमात हिंद खतर सबक चोरमुत किताब मज यथ नाव छ हवा. Tacho bacho, तकरीबन वातनो अस सिलेबस अंग अलबत्त यह अस पतमि लट सबक नंबर 4 त्रोमुत तिकेज एज पर सिलेबस मज यह मगर आज वुच मे यह सानि खतर जरूरी इसलिए जोन मे मुनासिब ज आज परो हवाहस मुतलिक. हवा टाठो बचो तु छु जाना हवा हवा छु सह अख चीज युस अस महसूस गछान मगर वुचित छन हेकान की अस येल खुल जाय बेहत आसो या मकानस मज बेहत आसो अस वुचान दायर छु दनन दनन गछान ये दनन दनन छु अस वुचान मगर अथ छु निवान की करान कुछ अथ छु निवान की करान कुछ इथे पट येल अस वत पकान कमीज पजामा आस लगित या बे की अस हवा छु आसान अस छु कमीज वड़ान आसान मगर यह छन अथ यवान की वड़ावान अथ चीज छु वनान हवा. यह पेट कन की अल्फाज दिख टाठो बचो चैनुन सुत छठ ससर बस्तूर ऑक्सीजन चैनुन गो यह टाठो बचो युस चैनान महसूस गछान मगर वुचित छन हेकान की. सुत सुत गो वारिया लुत छठ युस जन हवा तेज चलान पत यथ मज सर्द हवा ससर गो ये सख गर्म आ पे दम गुम. बस्तूर बस्तूर गो सह ठेल युस फग बालस मज ऑक्सीजन तह गो हवा कस्म युस चवान अंग गई जिसमिक यम अंग चाहे नस चो वगैरह तो अस करो शुरू. हवा छन अस वुचित हेकान टाठो बचो हवा सह अख चीज युस न वुचित हेकान की अत न कह रंग तो न कह मुश्क यह टाठो बचो जाना यह तुह तह पाई अस वुचमुत हवाक रंग अस हवा मुश्क ना अमा पोज हवा चैनान हवा सिर्फ महसूस हेकान कर हवा वरय जिंद रोजन नामुमकिन. टाठो बचो हवा बगैर वुच खेन चेन बगैर हेको जिंद रोज अगर गुजा खेमो न कह तो हेको कह टाइम गुजरित 40 दोहन तान दपा अगर अकिस इंसानस गुजा पे कह तो रोज जिंद मगर हवा सह अख चीज अगर त्रेश चमो न कह तो रोजो जिंद मगर हवा सह अख चीज अगर यह कैंसन मिनटन क्या अगर यह 1 मिनट खुद ज्यादा या 2 मिनट खुद ज्यादा हेको न तूत बर्दाश्त हवा बगैर हेको न सहस तह जिंद रोजित कह. सोत रेत काल येल सुत सुत हवा डलान दपान सोत रेत काल येल लुत लुत हवा पकान सह अस खुश करान सह हवा क्या करान खुश तथ खुश हवा वनान. युस हवा लुत लुत पकान तथ हवास क्या टाठो बचो वनान खुश वन हवा. युस हवा वुथ तो जोर सान पक सह गो वाह वुचो कुन सात हवा टाठो बचो तेज तथ क्या वाह वाह तुल वाह वाह. सरद तो तेज हवा वनान छठ युस सरद बे तेज हवा तुल मे कचा तूर लग तथ वनान छठ. गर्मस मज येल न हवा डल गर्मस मज येल हवा बहो हवा रस न छन पकान अस आम कुन सात बेता ये जबरदस्त जुलाई जून जुलाई मज दम हवा प्यूत न पकान मगर हवा पकान मगर कम हवा गर्मस मज हवा बड़ जोर गर्मस मज येल न हवा मगर अस बासान हवा पकान दम हूँ ग तो र्क फटान तो इंसान सदिस जिसमस मज अंदरी अंदरी र्क फटान अत हालतस वनान ससर अस क्या दम ससर युस हवा बड़ जोर शोर पक सह गो वाव तूफान. पत येल कह युस हवा बड़ जोर शान पकान तम वि तुह वुचो कुलिन क्या तथ वनान वाव तूफान. वाव तूफान मकानन पश उड़ावान दारन दरवाजन टासराय तुलान तो कुलिन मूल कड़ान. अल्लाह ताला बचन वाव तूफान यह मकानन पशे तुलान दार दरवाजन टासराय करान तो कुलिन मूल निवान कड़ित.
ہواس چھُ طاقت تہِ تہٕ وزن تہِ اَمہِ سۭتۍ چھِ یہِ لگان اَسہِ پاے ییٚلہِ یہِ تیز ہوا چھُ یِوان طاقت کوٗتاہ چھُ اَتھ یہِ چھُ کُلٮ۪ن تہِ کڑان یہِ چھُ دارٮ۪ن دروازن ٹھسراے کران یہِ چھُ مکانن پش تُلان تہٕ وزن تہِ چھُس وزن چھُ یِتھ پٲٹھۍ اَسہِ لگان پاے فٹ بالہِ ہٕنٛدِس أنٛدرِمِس بستوٗرس ییٚلہِ ہوا برنہٕ یِوان چھُ ییٚلہِ أسۍ فٹ بال یُس چھِ یتھ أسۍ گِنٛدان چھِ خٲلی فٹ بالہِ ہٮ۪کان چھِنہٕ أسۍ گِنٛدِتھ کِہینۍ سُہ چھُ لوٚت اکھ ییٚلہِ تتھ ہوا چھُ بران سُہ کیاہ چھُ گۄبان گوٚو اَمہِ سۭتۍ چھِ یہِ چیٖز ٹاٹھیو بچو اَسہِ پاے لگان ہوا چھُ وزن تہِ سُہ چھُ گۄبان اَمیُک مطلب گوٚو ژھوٚرُے بستوٗر اوس لوٚت تہٕ ہوہُک وزنہٕ سۭتۍ گۄبیو اَمہِ سۭتۍ لٔگۍ ٹاٹھیو بچو اَسہِ یہِ یُس زن یہِ ژھوٚرُے بستوٗر اوس یہِ کیاہ اوس لوٚت ہوا برنہٕ سۭتۍ کیاہ گۄبیو ہوا چھُ واریاہن چیٖزن ہُنٛد رل یُس ٹاٹھیو بچو یہِ ہوا چھُ واریاہن چیٖزن ہُنٛد رل مِلِتھ بنیومُت اتھ منٛز کیاہ کیاہ چھُ ٹاٹھیو بچو اتھ منٛز چھُ آکسیجن نایٹروجن تہٕ کاربن ڈاے آکسایڈ ہیوٗ اہم گیس یِکوٹہٕ آسان اتھ منٛز چھِ یِم سٲری گیس آسان آکسیجن تہِ نایٹروجن تہِ کاربن ڈاے آکسایڈ تہِ ہواہس منٛز چھِ لژھِ ہٕنٛدۍ زٲوِل پیٖنت تہِ آسان تہٕ آبُک بوہ تہِ ہواہس منٛز چھِ أسۍ وٕچھان لژھِ ہٕنٛدۍ زٲوِل پیٖنت تہِ چھِ آسان تہٕ آبُک بوہ یہِ کِتھ پٲٹھۍ وٕچھو أسۍ ٹاٹھیو بچو یِم زٲوِل پیٖنت ییٚلہِ أسۍ کمرس منٛز بِہِتھ چھِ آسان تُہۍ وٕچھِو ییٚلہِ دارِ کِنۍ آفتاب لایٹ چھِ پیٚوان تتھ آفتاب لایٹہِ سٔنِو تُہۍ سُہ یا نہ تتھ منٛز چھِ اَسہِ باسان یِمے لۄکٕٹۍ لۄکٕٹۍ پیٖنت یِن نژان گوٚو اَمہِ سۭتۍ چھِ یہِ لگان پاے یہِ چھُ ہواہس منٛز موٗجوٗد آسان ٹاٹھیو بچو آز گوٚو یِتُے انشاء اللہ صُبحس پرناو بہٕ تۄہہِ برونٛہہ کُن خدا حافظ